अउ दूध लेके कोला, लेग जही खिंचत खिंचत एको दिन तोला। दूध लेके बारी अउ दूध लेके कोला, लेग जही खिंचत खिंचत एको दिन तोला। जही खिंचत खिंचत एको दिन तोला। ए रोवे ले पड़ गे रहा। हरी हरी। आँखी मुंदा गे रोवे ले पड़ गे, ए रोवे ले पड़ गे रहा। आँखी मुंदा गे रोवे ले पड़ गे। मया मा मितान बदल पाना अउ बेरा, हवा संगरा पानी गिर के उड़ गे। हाँ, मया मा मितान बदल पाना अउ बेरा, हवा संगरा पानी गिर के उड़ गे। मया के दीवाना होई जम्मो नारी नारी, राम भजन गावै नहीं कर आनाकानी। मया के दीवाना होई जम्मो नारी नारी, राम भजन गावै नहीं करके आनाकानी। मया के दीवाना होई जम्मो नारी नारी, राम भजन गावै नहीं करके आनाकानी, राम भजन गावै नहीं करके आनाकानी। ए गुनी ले भई गे राम। हरी हरी। नारी जुड़ा गे गुनी ले भई गे, ए गुनी ले भई गे राम। नारी जुड़ा गे गुनी ले भई गे। मया मा मितान बदल पाना अउ बेरा, हवा संगरा पानी गिर के उड़ गे। हाँ, मया मा मितान बदल पाना अउ बेरा, हवा संगरा पानी गिर के उड़ गे। ए नोहर भई गे राम, माटी के काया नोहर भई गे। ए नोहर भई गे राम, माटी के चोला नोहर भई गे। माटी के काया नोहर भई गे। माटी के चोला नोहर भई गे। माटी के काया नोहर भई गे। माटी के चोला नोहर भई गे। माटी के काया नोहर भई गे। सियावर रामचंद्र की जय हो। एक बार ईमानदारी से जयकारा चाहूं, बोल सियापति रामचंद्र की जय। अतके चाय नहीं हे, अतेक बड़ बस्ती के इज्जत के सवाल हे गा। त ससहा गांव म ताली कहूं बाजही त तीर तखार के 10 किलोमीटर के जात ले गांव मन ला आय ल लागही इहां। बोल सियापति रामचंद्र की जय। आप हो परम श्रद्धेय, परम आदरणीय हमर बड़े बाबूजी, परम श्रद्धेय मंगलचंद साहू पटवारी बाबूजी के ओर से 51 रुपया के भाव राशि मानस मंच तक आहे। बाबूजी आप ल सादर प्रणाम हे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। हम अइसे सुने हन कि भगवान श्री रामचंद्र जी के नाम में, राम नाम के लेने से, राम नाम के लेने से काली बिल्ली भी उजली होती है। राम नाम के लेने से काली बिल्ली भी उजली हो जाती है। कहाँ जात हस दीदी? जो हरि के नाम में न बजाए ताली, उसके दोनों हाथों में तो खुजली हो जाती है। बोल लखन सिया रामचंद्र की जय। अच्छा, तो कहाँ के बिलई उजली होय? नहीं देखे, नहीं जानत? हम तो जानत हन त। हम सुने हन भाई, हम नान नान रहेन त हमर कका दाई बतावय, हमर डोकरी दाई बतावय। कइसे? तो कुम्हार मन जपत रिहिस किथे सतजुग में, राम नाम साँचा बिलई पीला बाँचा, राम नाम साँचा बिलई पीला बाँचा। अइसे कहिके ओतके बेर प्रहलाद ओ मेर पहुंच गे। तुमन काय जपथव जी? वाह, तो बिलई के दू ठन पीला ह प्रहलाद, वो कइरसा भीतरी खुसर गे, अउ हमन आमा ढील डरे हन। त अइसने जपत रहिहू त बाँच जाही? हाँ, देखबे न बाँचही, ओकर ले अउ बड़ रखवार ए दुनिया में कोनो नइ हे। तहूँ जपे ल लाग, त ओइसने उहू जपे ल लागिस, राम नाम साँचा, बिलई पीला बाँचा, राम नाम साँचा। ओकर बाद आमा ठंडा होइसे, धीरे धीरे, धीरे धीरे सब हंडी ल निकालिस हे, सब पाक गे। अउ जेमा बिलई पीला रहय तेन ह कच्चा रहिगे। बोल सियापति रामचंद्र की जय। तो कारी बिल्ली रिहिस पहिली, ओकरे सेती तो ओला बिलई कहय। वो माने सादा उदा नइ रहत रिहिस बिलई ह। उही दिन वो कच्चा हांड़ी ले निकलिस त वो दूनों के रंग बदल गे, सादा होगे भई। बोल सियापति रामचंद्र की जय। ओकरे सेती शायर मन शायरी बनाए हे कि राम नाम के जपने से काली बिल्ली भी उजली होती है, और जो भगवान के नाम में न बजाए ताली, उनके दोनों हाथों में खुजली होती है। तो ईमानदारी से ताली के जयकारा। बोल सियापति रामचंद्र की जय हो। ए डहार राजा मन डर्रा गे, लक्ष्मण जब खरखर के आवाज ल सुनिस त सीता मैया खुशी में प्रसन्न होगे। अउ गुरु रघुपति सब मुनि मन माही, गुरु विश्वामित्र जी महाराज प्रसन्न होगे। त गुरु विश्वामित्र जी महाराज प्रसन्न होगे, राम भगवान प्रसन्न होगे। अउ जनक जी महाराज ह लजा गे। काबर लजा गे? अरे तो एकर सुरते नइ रिहिसे, उही वो मिलते साठ केहे रिहिसे, मुनि कुल तिलक कि नृप कुल पालक, कहेउ मुनीस कवन यह बालक। ए लइका मन कोन ए मुनि महाराज? कइसे? सहज विराग सुभग तन मोरे, मोर तन ह तो सहज वैराग्य लेवत हे, ल देखत हों त। ए कोन ए? तीनों लोक के मालिक थोरे कि विश्वामित्र ल पूछे रहे, वो अपने भुला गे रहे ओतके बेर। एकर सेती जनक महाराज लजा गे, ह तो मोला भोरहा हो गे रिहिसे, बइठे रिहिस तेकर, कति मेर बइठे रिहिसे? सब मंचन ते मंच एक, सब मंच ले अलग एक ठन ऊंच में मंच रिहिसे। कइसना रिहिसे? सुंदर बिसद विशाल, अउ मुनि समेत दो बंधु तहां बइठारे महिपाल। राजा जनक ह खुदे बइठारे रिहिस, अउ ओला पोरसेच बर भुला गे हे अपने बइठार के। तेकर सेती लजा गे वो। या तो मिही बइठारे रहेंव, मोरे मुही ल गलती हो गे। लक्ष्मण बोल दिस त बने करिस, लजा गे राजा जनक। ठीक हे, सीता मैया प्रसन्न हो गे, हाँ, डंडा खड़ा हो गे अब एकर सेती। अउ तो विश्वामित्र जी महाराज प्रसन्न हो गे। वो काबर प्रसन्न हो गे? आज्ञा मांग के तो नइ बोले वो लक्ष्मण, त काबर प्रसन्न हो गे? अरे चेला बनाए त कोनो ह तो गुरु के स्वभाव घलो होना चाही। माने विश्वामित्र घलो खरखरहा हे, खरे वो, त मोर कस चेला यदि हर हे, माने जइसने गुरु तइसने चेला, अइसे होना चाहिए। ओकर सेती गुरु प्रसन्न होइस। अच्छा हस लक्ष्मण, खर हस तें मोरे बरोबर, एकर सेती ओ प्रसन्न होइस। राम काबर प्रसन्न होय हे? तो राम प्रसन्न एकर सेती होइस कि लीला अब शुरू होही। बोल लखन सिया रामचंद्र की जय। ठीक हे, गुरु रघुपति सब मुनि मन माही, अमुदित भये पुनि पुनि पुलकाही। भगवान श्री रामचंद्र जी, सयनहि रघुपति लखन निवारे, आँखी ल इशारा करिस, मिलखी मारिस भगवान ह, सयनहि, बइठ, अब तोर पाठ हो गे। तब लक्ष्मण तहन कलेचुप बइठिस। सयनहि रघुपति लखन निवारे, अउ प्रेम समेत निकट बैठारे। एदे तीर में दइसने तबलाहा ह मोला अपन तीर में बइठारे हे, तइसने लक्ष्मण ला भगवान राम बइठारिस अपन तीर में। बोल लखन सिया रामचंद्र की जय। आव एक भजन के आनंद लेवन। बोल सियापति रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।